साल वेजार बाद कचाजी कतरा दन? हा, देखनी। 7 दनेरो वरो मुकाम। अरे रोज वने वने मारे। 7 दन आजी वने पडे, झाडे पाडेमा, वने खंडेमा भमतो रच, भटकतो रच। वा, वा। तेरा सावडेर 3 दन, सावडेर 3 दन, अन आंगेर 7 दन, 10 दन भटकतो रच। अन 10 दनेरो जेवण देणू लागच। हा बा। 10 दनेरो। वा। जेवण देणू लागच। 3 दन, आंगेर 7 दन, हावनी। वेगे 10 दन। वेगे। पण वो सारू दहावो मनायच। हावनी। पण दहावोच का मनायच? का मनायच? पिंडदान वचन एवढी। हावनी। दहावो करच कोनी? करचन। करचन दहावो। दहावो। पण दहावो नेमका कशेन मनायच? कशेन? 10 दनेरो आत्मा भुको करेल। हा। दहावे दनेर वोर विधी मार्ग करेल। वा, वा, वा। वोना देणू लागच जेवण। वोना देणू लागच जेवण। ब्राह्मणेर हातेती विधी करेन। हा। कागलान खराडू लागच पिंडदान जना। जना सुख मळच आत्मारो। जना सुख मळच आत्मारो। 10 दन वेगे के लागो। हा। आज डोकरीन 10 दन वेगे। वा, वा, वा। आज 10 दनेती डोकरी सारकी भुकी तरसी छ। हावनी। अन डोकरीन जेवण करायर छ। जरूर। करताणी गंगान ले जानताणी वोर अंतिम विधी करणू लागच। वा। कागलान पिंडदान करणू लागच। हावनी। जना आत्मा शांत वछ। जरूर। हनु शास्त्र आधार छ, गरुड पुराणेरो आधार छ। हावा, हावा। रेगे दी कार्या, रेगे। दी कार्या वेगे, सावडेरो वेगो, शाबास। दहावेरो वेगो, वेगो, वेगो। रेगी तेरावी। हा। अब मेन मुद्दो छ तेरावीरो, हा? जरूर। सामळ, ध्यान लगा सामळो। हावनी। राठोड भिया, शेषराव बंशी, ये तीसरे नंबरेर हमार भिया सामुती सीताराम, हा, दूसरे नंबरेर बेटा, हा, सीताराम भिया नी, सीताराम भिया, हा, शेषराव, शेषराव, वो केळेम गलती की। शेषराव भिया, तीसरे नंबरेर बेटा, दूसरे नंबरेर बेटा इंदूर सामुती 501 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन सामुती आशीर्वाद। विषय सुरुवात। वा, वा। अहो? हावनी। हाय जीवनेर काई खरो छेनी। हा, हा। जीवन एक दन जावळो छ। वा। तम हम कोई रेवाळ कोनी। भरोसो छेनी। कोई आंबरेर पाटो लकान कोनी आवा। कोनी रे भिया। आणि येत कोई रेवाळ कोनी। हा। आयछा वो से जायेन आयछा। वा, वा। आयछा जको से जायेन आयछा। अरे, अब डॉक्टरे कन जर लेगे। हावनी। ना, 3, 3.5, 4 महिना जर वेरे हे बाईन, तो डॉक्टर कच सोनोग्राफी करच। शाबास। आणि सोनोग्राफीमा छोरा छ, छोरी छ। वा, वा, वा। येते ताणी सुद्धा डॉक्टर कच। हावनी। हो? आणि ऊ डिलिव्हरी बाई करा देवाळ छ। हा। आणि ऊ छोरा जन्मेन कुणसी तारीखेन आवळो छ। ये वाते लिखित छ भिया। हा। ये वाते लिखित छ। जरूर। पण येतेती वत करा जावाळ छ हाई वात लिखित छ। हा, हा। अजिबात। येर भरोसो छेनी। हा। वा। याडीर पेटेम जन्म लिमेले भिया। हावनी। कतरा मिनारो छ। हा। हाई सोनोग्राफी के दिये। के दिये, के दिये। काई छ? हाई के दिये। हाई सोनोग्राफी के दिये। जरूर। कुणसी तारीखेन जन्मेवाळो छ? वा, वा, वा। हाई सोनोग्राफी के दिये। हावनी। पण ई बॉडी, हा। हाई 3.5 हातेर शरीर। जरूर। ई जीवडा, हा। येतेती करा जावाळो छ। वा, वा, वा। येर तारीख छेनी, हा। येरो इतिहास छेनी, येर नोट छेनी, आणि येर गती छेनी, वा। आणि कुणसी दन छेनी। छेनी रे। हाई करा चले जाय, हा, येर गॅरंटी छेनी, येर गॅरंटी। करण सात हलो काय करो दिले नारो। सात हलो काय करो दिले नारो। हा, हा। मारोड़ी काय करो दिले नारो। मारोड़ी काय करो दिले नारो। काई खरो जीवडारो? काई खरो छेनी रे। काचेर घडिया छी। हा। धुळेरो घडिया छी। जरूर। फटकेशी करा फुट जा। हा, एर केतु आयेनी। एर गॅरंटी छेनी। छेनी भिया। सारी वस्तुर गॅरंटी छ। हा, पण एर गॅरंटी छेनी। पण ई गॅरंटी छेनी। वा, वा, वा। ई एक दन मट्टी मळेवाळो छ। हावनी। पण येरे कंती काई वेर छ। हा वा। येरे कंती काई करेर छ। शाबास। आणि येरे कंती तोन काई वेर छ जको वेतो आवच। हावनी। येरे कंती तोन काई वेर छ। वेतो आवच। हाई वात तो मात्र सिद्ध छ। जरूर। हा। वा। पशु का होत पनैया। नर का कुछ न होए। एक बार नर ने करनी किया तो ये नर का भी नारायण हो जाए, नारायण हो जाए। एक बार नर ने करनी किया तो पीएसआई भी हो जाए, पीएसआई भी हो जाए। नर ने करनी नहीं किया तो भिखारी हो जाए, भिखारी हो जाए। ई तो सड़को छ, ई तो एकदम बळेवाळो छ, पण एर कंती काई वेर छ। हा। जको तोन वेतु आवच। वा, वा, वा। जको तोन वेतु आवच। करन भजन कच। काई रे? मारो हरी काई कारो गेलारो। ओ बोल। सातारो काई कारो गेलारो। हा, हा। सातारो जीवन धुळेरो। सातारो जीवन मारो धुळेरो। वा भाई वा। हो, हो। ई धूळमटीरो पुतळा छ। मानूच छू। काई? कुंडा सुकागो महाराज ताती। केती? तार धाकेती कुंडा सुकारो छू। काई केरो छू? सवार आयेनी हो। हा, 23 तारखेताणी तारीखे सार सुरूच, सवार आयेनी म्हणजे फुकटच काई? अहो, केरो तो मार काने मोबाईल, मी उद्या येत नाही कच, माझ्याकडेच असं असं हात करायला कच महाराज। हा। म्हणजे काई वाया वेगोच काय बरो? होय, वाया झालं का तू? वाया? लग्न झालं का? वाया कोनी हो कच ओर। हा। लग्न वेगो। साळी इगळी आहे का तू? साळी? साळी इथं भेटती ना आदिलाबादला मेडिकलवर? हो। किती घेतो? दोन तीन का वकराला हाणतो कर्नाळ दोई? दोन तीन साळी नेऊ कजू। हा। वा। कोरी कोरी का जायनी, आपण भजन आवडगो छो ना। एवढी लोई मुंड लाग मेलोच महाराज वरे। हा। तुमच्या तर काऊन नाही जात तुम्ही, कीर्तनात वाजवायला जात नाही? मग इकडं काय आहे आमच्याकडं? एवढी रोजचं कसं, एवढी वाचशीचा महाराज। हा। एवढी खायन मळेनी उंदून। काही खायन मळेल? खायला भेटत नाही ना तिकडं? सळई, सळई भेटती का? हा? सळई? कारखान्यावर भेटती सळई। सळई कच। देख नी खाखान सारी आंगळी फुटगी चोरी। हा। पातळी बाटी चिलवा खातो का चिलवा? पण चिलवा ही कळेनी हो कुणाल। कारण काई रे? या जीवनेर काही खरो छेनी भिया। हावनी। कारण भजन कच। काई? मारोडी काई कारो दिलेदारो। मारोडी काई कारो दिलेदारो। एक देह लकडारो छ। हावनी। हमारो प्रेमी मित्र दिगंबर जाधव चौहान, हमनेन कनेती प्रेम देवाळ, फोने माई रोज दी दनेम तीन दनेम बोलेवाळ। वा, वा। इंदूर समती 51 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद बेटी पण समती आशीर्वाद। आवर। चालू विषय सुरुवात। गोडो मत टेक हेट। का? गोडो टेक मत महाराज, कपडा खराब हुई जाय। घरती आपणेन धोन इस्त्री करन दच महाराजणी। ये तर चटाई वछा मेले छे नी? चटाई कज मत तू, पॅन्ट बदलात खराब हे जावस। हा। मेन पॅन्ट हे तो भलिकानी बळ ओडी पॅन्टेरो। हा। एखाद्या कचोळी गिचोळी सरक जाय गोडेर। किरण राठोड। इंदूर सामती डफडावाळेन 51 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। तो घे, तो हिस्सा कटला आता। हो, तो हिस्सा कट। हो, घे, घे, घे। हा। हा। कारण काई रे? सदा काई करो गिरधारो। बोल, बोल। सदा काई करो गिरधारो। काई करो गिरधारो। काई करो गिरधारो। हो, हो, हो। बाबू, हा। ये जीवणेरो काई सोनो वेवाळो कोनी। हा, हा। पण सोनोई बी वच। वा, वा, वा। पण करा। करा रे। कीर्ती कर। हा। मूर्ती छ रे धुडेर भरती। जरूर। बना पकोडार वडत जगेम कीर्ती, जगेम। आंगड्यार जमाने वाया हुये। हा, एक नंबर वाया हुये महाराज। आंगड्यार जमाने माई वाया हुये, वाया। वाया हुये। एक नंबर वाया हुये हो। एक नंबर वाया। हा। वेतडू जर निकळो तो गाडी बळदेप। गाडी बळदेप। वन झूल घालन। आंगड्या तो येतडू 6-6 मिनार आंग जाव कच। कोनी जाव। जाते ते कच पुतणी एकान डोकरान तार काका की काही हे आतो। ए, काई केरेच भजने आज एकाजेर। खरोच जाव कच। ई मार काका बेटोच पटका बांधन। ई काई बेटो? पुसनी तार काकान। नी काका, कतरा दन जाते ते वेतडू? बकम दन बेस कच, सवा मिना। नी काका? काका, कतरा दन जावस तू? द्या। 15 दन। 15-15 दन। तू 6 मिना केरोची। जाते तेच कच महाराज आंगडी। अब मार काका काई खोटो बोलावलस काई? अरे काकाच काई हो? काका छेनी रू? काका न केणो महाराज। काई? काका न केणो। का? तारा पे ती नानक्या आहे तरी मोठ बाप के दे राहून काका न केणो। कारण? काका केणूच कोनी। अरे पण कहा? हानू जकणा कन्नडेर माटीन काका केते हम। हा। होळीर दन तांडरो घर चलो आय तो। कसे? आपणी याडीन कलर लगायन। ए, मार बापे सरीकोच बुडो भस्स माटी। तरी काका केतोच मजो, काका माईर वाटेन पगेती आवस। हानू कोनी केरो मग। हाव। काका माईर वाटेत पगेती आसरी डोकरा दिकारोच काई तो? फुकट एसटी वेगी जाब। हा, वतरा वात छ बारा। हा। वतरी वात छ। वा, वा। कोनी काई? हा, कोनी। आंगाड्यार वाया व? हा, एक नंबर वाया। गाडी बळदे पर। जरूर। कडबा नाकन। हा। उचेती गादी नाकन। शाबास। बळदेन घुगरमाळ लगान। घुगरमाळ वारनेस लगान। वारनेस लगान। वा। झुल नाकन। हा। हा, तांगडी वाट जाव। तांगडी जाव। अनो तांगडी माई जो कोण तारा पण तारी याडी बेसन जाव आयान। म्हणजे? पेना? पेना, हाव। हाव। पण छोरी वाट लगाव। अतरा थाटेती वाया हो। अतरा थाटेती वाट। हाव नी। अन छोरीन वाट लगाव। वाट लगाय छोरीन। जण वो छोरीर इमान देख कतरा इमान इतबारेती तांडो छोडन गीचू। जरूर आहे। हा? हाव नी। छोरी गाडीम बेस। गाडीम बेस। छोरी गाडीम बेस, गाडी आंग चालन, छोरी मुंडो होटोर। तांडेवाळे सामू मुंडो छोरीरो। वो तांडेवाळेन आशीर्वाद द। हाव नी। ए मारा नायका नगरीरा बापू। तारे नगरी वको पडोच रे बा। वको म्हणजे? वको म्हणजे काळकी। काळकी। जरूर। अन मुंडो होटोस तांडे सामू। हाव नी। गाडी आंग चालरीच। वा, वा, वा। आबेरी? हाय। आबेरी? आबेरी तो फेरा फरतुणाच केदच महाराज। हा। याडी ये ह्या। हा। याडी ये ह्या। हा। कॅबिनेम जागा पकडे ह्या। करवलीन केदच हो। करवलीन केदच। अंग कॅबिनेम। हा। आबेरी। हा। पेनार काही ढावला रे काय हो? पेनार ढावला रे काय हो? एक नंबरे ढावला रो। एक नंबरे ढावला रो। अब केन ढावला आरोज महाराज? अरे छोरी लान बसार द। हाव नी। छोरी लान बसार द। हा। तो वो छोरी ना। शाबास। हळदी लागत जना। वा। वो छोरी क। काई क? वोर भोजाईन क। हाव नी। हा? काई? मते के तोरो भावे जोय मारी जे याडी रे हातेरी। हरी जय हरी। हरी गरतळ। वाह्यारांग गरतळ र काई तमार पगे? एवढी कोनी र? र। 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 कुंवार छोरीन गरतळ र कच महाराज। बंजारा संस्कृती सारी भारतेर माई एक छ। हा। कुंवारी छोरीन गरतळ र। गरतळ। पण उ गरतळे सगत तम हात लगाई कोनी। हा, हा। आंगडी उ गरतळ तोडे। जेर बाद हळद लगाय। जेर बाद हळद लगाय। वा, वा। काई कारण वरो? प्रत्येक वातेन कारण छ। हावनी। अतरा अध्यात्म गोरमाटी समाज छ। जरूर। जर अध्यात्म जर कळतो हिय तो गोरमाटीन। अध्यात्म जर प्रगट वेगो हिय तो गोरमाटी कनेती। तो गोरमाटी कने। जरूर आहे। अबई वा आवेरेच। हा, अबई वा। लॉकडाऊन वाया देते। हावनी। लॉकडाऊनेर माई? लॉकडाऊनेर वाया तो सोपारा महाराज। हा। म तो कुचू लॉकडाऊन आबे लोक चावतो तो। कशा? हा, खूप लोक बचत वेवाळ येती। को काई? लॉकडाऊनेम काय असे मंडप कोनी लागे? कोनी लागे? हा, असे माईक कोनी लागे? कोनी लागे? हा, साऊंड सिस्टीम कोनी लागी? कोनी लागी? होय, मुंडे साहेब, लॉकडाऊन मध्ये तुमची साऊंड नेलतं का कोणी? हा, कती काही कोनी वेतो। कतीच काही कोनी वेतो। वाया लागे तो लागे। हा। रातेर 12 वाजता, 1 वाजता वाया लागे कस लागे। अन कोरोना शिकाय हमनेन कुण केरो छ? हा, कोरोना। कोरोना? हा, शिकायो। शिकाय हमनेन कुण केरो छ? शाबास। मन स्वतः साहेब कोरोना वेगो। हा। मन? स्वतः कोरोना वेगो। स्वतः कोरोना वेगो। 14 दन ओन क्वारंटाईन किदे। 14 दन मन एके खोलीम घाले। एके खोलीम कुंडे ओन। हा। बाटी पण कोई कोनी दिने। 14 दन। 14 दन मन क्या भूको रकाडस काही? बाटी दिने ढेरियन। हा। पण ओर बापडी जो कोण बाटी ओन लकडीती दिने। लकडी बाटी बांधेरो, खिडकी माईन छोडेरो। हा। हानूच वो। वा। कोरोनाम केरी कोनी छे। हा, कोई केरी छेनी रे। कोईच केरी छे। हा। छोरी मुंबईन छ। हा वा। याडी सावळीन छ। बरोबर। अन छोरीन कोरोना वेगोच। हा, मुंबईन। मुंबईन। वा, वा, वा। छोरी याडीन फोन लगाईच। हा, वा। या। या। मन कोरोना वेगोच, म आऊ केरी छू। हा, जना याडी की छोरीन। याडी स्वतःर याडी, जनन पैदा करेवाळी याडी छोरीन की। की। बेटा, तारो काळो ओवडीच कर। ओवडीच तारो काळो पांढरो कर। मार घरेम नाती पोत छ। बारीक बारीक बाल बच्चा छ। तू कोरोना लियाईस। हावनी। तो एवढी नाती पोतेन लाग जाय। हा। हा? देख, मायन बेटा भारी, सेवा भायार वाते घडगी। सेवा भायार वाते घडगी भिया। हावनी। मायन बेटा भारी। भारी वे जाय। शाबास रे। छोरी यारो ना, या जय, जय, हो। छोरी यारो ना, या जय, जय, हो। सेवा भायारी वाते से घडगी। करताणी किनी माई। वा, वा। ए दो गण वाडगी। आजो, आजो रे, आजो, आजो रे। छोरी यारो रे, आजो, आजो रे। अन कोरोना कत्ती आवलो छाई सेवा भाया केगो हमने। हावनी। 289 वर्षेर आंग सेवा भाया केलागो। हा। कोरोना का आरो छ? अन कना आलो छ अन कुणसे सालेम आलो छ? वा, वा, वा। सेवा भायारी वाते लिखित छ भिया। हावनी। देव 17 वणा होटो मुंडो फेरणू। हा। पण संत एकणा जर होटो मुंडो फेर दिनो। हाव, मनक्यारो खेळ जमेनी। मनक्यारो खेळ व लागो, व। लागो। सेवा भाया आंगडी लखन मेलगो। हावनी। चिणा पटाणेती देवी आय। चिणा पटाणेती देवी आय। वाना वानारी बीमारी नाय। वाना वानारी बीमारी नाय। डॉक्टर लोक घर घर रे जाय। बीमारी हात कोनी आवर देवा। सेवा भाया को, चिणा पटणेती देवी आय। हा। वाना वानार बीमारी लाय। घर घर डॉक्टर लोक रिय। घर घर डॉक्टर लोक वे जाय। वा, वा, वा। तरी बीमारी हात कोनी आवर सेवा भाया। शाबास रे। करार वात। हावनी। 289 वर्षे आंगेर वात। शाबास। अन आब घडरी छ। आब वाते घडरी छ। आब वाते घडरी छ। हावनी। सेवा भाया केलागो, मलकेर वात पलकेम आवाळ छ। हवा, हवा। वो आज घडकी मा वात छ मोबाईल। शाबास रे। हा? हावनी। अब कोरोनार माई वाया व्हियो। हवा। अन कोरोनार माई मार भतीजेर वाया व्हियो। हाव, कडक लॉकडाऊनेम। कडक लॉकडाऊनेम वाया व्हियो। महाराजेर भतीजेर वाया व्हियो। हा। हाव। अन हम गे वराळले। वो टाइमेन कत वराळले गे तम? अबे वाया वराळले जायनी काय भोकण्या? कोरोना माई पोलीस वाळा पकडरे ते नी मारा। अरे एक गाडी। हा, एक गाडी लेगे, वराळलेन गे। एक गाडी चार पाच मनक्या। हावनी। चार पाच बाई बापडी। हा। झल्ले गे। भतीजेर वायाम कोई थाटेतीच जावच। कोई थाटेतीच जावच। गे तो गे। गे तो गे। तांडेम चले गे। तांडेम चले गे। पण रातेर 12 वाजता महाराजेर भतीजेर वाया। रातेर 12 वाजता मार भतीजेर वाया। हा, 12 वाजता संस्कृत बुडे दिनी कोनी हमार गोरमाटी। पण 12 वाजता संस्कृती कोनी बुडे दिनी गोरमाटी। हा, जना इंदूर वराडेन जो कोणी नवलेरी वाळी शेराव। नवलेरी वाळी शेराव। गिदेम शेराव। गिदेम शेराव। अन कवो। का? घालो समजावेना सोनेरी सीताने बाई घालो। ए समजावेना सोनेरी सीताने बाई। ए लोटा, ए लोटा पाणी पिलो बाई, ए लो। समदाणे सोनेरी पितळी बाई। अब सोनेर र काई? हा, अशी हरीगार चटई बसारी हो। अशी हरीगार चटई। हा, पण मोठपण दिनी। पण मोठपण का जाईये? हा, घालो समदळेन सोनेरी तितळी बाई। हा। येलो जळेर लोटा पाणी पिलो बाई। अब जळेर लोटा र काई? हा, कापडेर गिलासेम पाणी पराई। कापडेर गिलासेम पाणी पराई। मोठपण दिनी एकेर एक। मोठपण दिनी एकेर एक। शेराई एकेर एक, शेराई वो। शेराई। वा। अन वोता आमेली मारी भोजाई। हा, येरी चार पाच भोजाई पुनान रच। कत? पुनान। कशे? काई काम करच हमेन काई मालम? हा, पुनाती आई वो। आठ भाई छे। हा। महाराजनेन आठ भाई छे। आठ भाई छा। करवात सही। हा। युट्यूब जारीच वाट। अन काई खोटो बोलेवाळ छ काई युट्यूब? महाराजनेन आठ भाई। आठ भाई। भेने? दी। टोटल कतरा वेगे? 10। आजी एक जर डोकरा दिने तो क्रिकेट टीम घरेर तयार वे जावळे ती। हा। एक जर तयार वेतो? क्रिकेट टीम छे जावळे ती घरेरच। अब वत मार भोजाई वायान आई। येरी पाच भोजाई पुनाती वायान आई। मार पाच भोजाई पुनाती वायान आई। आई तो आई। हा। ओडी काई मिस्त्री हातेट काम करच काई को खडा खोदच केन मालम। पण वायाम बडे थाटे ती आई। तू गोतो काय म्हणत रे? ए, थोडस पगेरे ते उंदूर। शिमटे मोला रे ते काई को। थाटे ती आई वो। आई तो आई। आई तो आई। 5-5 हजारेर पैठणी पेरन आई। कतरा? 5000 पैठणी साडी। आणि तू आबाल काही सिमटेम काम करेवाळेन 5000 पैठणी मिळच। वायाम केनी दराव ढेर सासर। सासरे समाय रचू। 5000 पैठणी पेरन आई। आई तो आई। आई तो आई। गालेन पावडर। गालेन पावडर। होटेन लाली। होटेन लाली। हा, मातेम गजरा। मातेन गजरा। दिलेप शंटो। काई? सेंटर काई कच नी वास मारेवाळो। उई मारन आई। हा। आई तो आई। आई तो आई। बापणी कडान आमेली वागणे। काई? बापणी कडान आमेली हो। बापणी कशेन काढो? ऊच काई मेळ कोन लागरो हमेन। बापणीच का कडा ती हो? कशेन कडा बापणी? काई आटो सणतोणो आटेम लट्टा पडच। का धोणो धोतोणो डालाम लट्टा अडकच। कलप लगाडतोणो चाबीम लट्टा अडकच, काई मेळ कोन लागरो हमेन। अब वो बापणी कडान आमेलीन वन देखली ती मार दादी। हा, वो बापणी कडान एर भोजाई आमेलीन वन देखली ती महाराज एर दादी। हा। आणि एर दादी एर दादान केरी। हा। दाढी करेर सामाईन कच झल्लावर के लागो। काय? दाढी करेर सामाईन। कत मेल मेलोची झल्लावर के लागो। हा। एर दादा भोळे बराज के दिन खिडकीम पडोच के लागलेला। हा। डोकरान वाटो नख फिक काढिये। हा। हा, एर दादी गी खिडकीम। दाढी करेर सामाईन लेल दी। हा। आणि एर छोरार वाया मोठ कपाट आमेलीच। हा। कपाटे हुंड्यांग हुबर गी एर दादी। अन बापणी दाबेन किदी एर भोजाईर देखन। पण एर दादीन जो कोण लकवा आव महाराज। हायब्रिशन हात हालो। अब बापणी दाबेन किदी टरकन एक बापणी हेटच मारली दी। अब दुसर काही रकाडू करन दुसरं ही मार दिनी। तवारो काळमस घसली दी। आणि एर दादा कनगी थाटे ती। थाटे ती मार दादा कनगी। एर दादा कनगी थाटे ती जस काय जळ कुकडी चाल री बी। हाव। अतरा थाटे ती गी तो गी। गी तो गी। एर दादान केरी हूँ। मार दादान केरी। बापणी काढन तोन कसे कद खाऊ चू बापणी। मार दादी केरी। डोकरा काही साधा र काही। अब डोकरा लकडी टेकतन चालवू। और हातेम खुनाळी लकडी र धबेडी र। खुनाळी लकडी र धबेडी। तर काकार हातेम सवस। हा। तर काकार हातेम लकडी वस लकडी र, तर दादार हातेम। वस लकडी र। पण खुनाळी र। खुनाळी र। आस लकडी मेलो एर दादी। हा। 3.5 फासवाडी तोडो। हा। जन मार दादा ई केरो। जन एर दादा एर दादीन केरो। हा। मारे लकडी ती सुदसट बणाऊचू। डबल बापणी काढीस काही बेटी केला। तोन काही करेच केला। अरे चुल्ले माई मुंडी न घालो तो मन। हा। बरोबर सर। हानूचू। हावनी। कारण काही। समाजेर विस्कळीत समाज वेगो। हावनी। समाजेर विकोबा वेगो। वा, वा, वा। कारण भजन कच। काही रे। ना तो कोनी रेगो रीता रिवाज रो बाया गजर चालो। ना तो कोनी रेगो रीता रिवाज रो बाया गजर चालो। ना तो कोनी रेगो रीत रिवाजेरो। पाया घसरेगो, घसरत चालो समाजेरो। मान मर्यादा कोनी रेगी भिया। कोनी रेगी रे। हमार सरपंच, तांडेरो सरपंच वेतो आदर्श सत्कार हम रकाडरे कोनी। आदर्श करो। हमार तांडेरो PSI जर वेतो कती आदर हम करेन चाय। हा, करेन चाय। हमार नायक जर आचो जो वेतो आदर्श हम करेन चाय। हमार कारभारीरो आदर्श करेन चाय। कारभारीरो आदर्श हम करेन चाय। मोठे मनक्यारो आदर्श रकाडी चाय। सेवा भाया केलागो, तांडेर झगडो तांडेर माई मिटायन चाय। वा, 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 वा। पण आदर्श कोनी रेगो भिया। हा, वो आदर्श रकाडरे कोनी हम। आदर्श केरो रकाडरे छा? हा, आदर्श कररे छा केरो? जंगली रमी पे आओ ना महाराज। हा, हा। थोड़ी 47 कस्टमर के लिए। हलदे काई बाटी। वसे लोकुर आदर्श वेगो। हा, बाटी खान जाओ। चोर चोटान मान वेगो। वा, वा, वा। इमानदार धिंगाणो वेगो भिया। वेगो, वेगो। करे भजन को। काई? ना तो कोनी रेगो रीत रिवाज हो पाया। ए! ती बेटा वेर तारी याडी बाप नाळी छे। एक एक लोट खडा, एक एक थाळी छे। शरम वाटत हलके रो बाया घसरत चालो। शाबास, शाबास। ती बेटा वेर तारी याडी बाप नाळी छे। एक एक लोटा भडा, एक एक थाळी छे। शरम वाटत हलके, पाया घसरत चालो। पाया घसरत चालो। हा, ती बेटा वेर तारी याडी बाप नाळी छे। वा, वा, वा। एक एक लोटा भडा, एक एक थाळी छे। शाबास। जर अनाथ आश्रम करेर भिया, हावनी। तो जेर जेर बाल बच्चा, वा, वा। याडी बापेर जर दया किदे, याडी बापेर जर मया किदे, याडी बापेर जर सेवा किदे, याडी बापेर जर चार शब्द मोठो बोले भिया, वा, वा। तो ये अनाथ आश्रम कमी पाहिजे, वे जायवाळ छे एकदम। हाव रे, हाव। हा? जा। पण डोकरी डोकरार माई क्वालिटी कस वेगी? कस रे? दी बेटा, हा। याडीन बाप। वा, वा। चार कुटुंब परिवार, मनक्यारो परिवार। वा। कोनी काई? हावनी। पच याडीन एखादी बेटाम रेणू बाप, याडी बाप एखादी बेटाम रेणू। रेन चावच। हाई रीत वेगी। हावनी। पण याडीचं कोई नानक्या बेटाम छ, बाप जको मोठो बेटाम छ। देख, फुटाफाट। आजच घटना, आज राहुल महाराज। हा, आज चालू छ, आज। बुढापणेर फुटाफाट। नव्हे, तुम्हारा मोबाईल में दकाळू छु तमने। हावनी। हम फराचा, देश फराचा। हावनी। तो काई येरसारूच फरान निसता बोले पुरता कोनी। हा, हम आंगड्या देखाचा। हम देखाचा। बादेम हम भुकाचा। हा। ये काई वात ते शास्त्रेर माई छेनी? हा, हा। पडेल? काई रे? याडी छ नानक्या बेटाम अन बाप छ मोठे बेटाम। बुढापणेर फुटाफाट करना केलो। याडी बापेर फुटाफाट वेगी। याडी बापेर फुटाफाट वेगी। हावनी। हा। वा। अब मोठो बेटा कारभारी र। कारभारी। बाप जको वर कारभार लेलदो। लेलदो, खावाळो पिवाळो मोठो बेटा। खावाळो पिवाळो। मोठो बेटा। हा। नानक्या बेटा माळकरी। नानक्या बेटा माळकरी। माळकरी सामू चलेगी याडी। माळकरी सामू चलेगी याडी। खावाळे पिवाळे सामू चलेगो बाप। खावाळे पिवाळे सामू चलेगो बाप। वा, वा, वा। अब याडीन कत मळरोच खाणो? याडी बापेर एटा पाळणा के भडा लोक। हा। याडी बापेर एटा पाळणा के। हा। हा। याडी बापेर एटा पाळणा के। पाळणा के, पाळणा के। हा। हावनी। जन मोठे बेटा व्यवहार जको, कारभार जको बाप लेलदो। बाप लेलदो, बापेर हातेम दे दिनो। बापेर हातेम दे दिनो। वा। अब बाप हाटेन गो। बाप हाटेन गो, हाटेन। भाजीपालो मोला लीदो। हा, भाजीपालो मेला लीदो। हा। अन आवतू छेडा खर्यान मुंडी ली आयो। काई? खर्यान मुंडी लाते ते आपणे समाजेमा, आबई लावत ढेर। आबई लावत। खावाळो पिवाळो समाज केदने नी आपण। हा। हा। डोकरा खर्यान मुंडी लाय। लियाय तो लायो। अन बारकी 10 एक पत्रेर खोली। हावनी। वनज माईन टट्टी बांध मेले। अन पण दोई भाईर कट्टर लढाई हे मेली। दोई भाईरी कट्टर लढाई वे मेली। नानक्या छोरा के मेलो। हा। याडी, तू जर मार बापेती बोली, तो मार अतरा बला छेनी। फुटाफाट करना केलो। फुटाफाट करना के। मधे माईन भीत घाल लिदे महाराज। हा। हा, परले बाजू, नानक्या छोरा सामूती याडी। हा। मोठे बेटा सामू बाप। हा। मधे माईन भीत घाल लिदे। डोकरीर मुंडो डोकरान दिसायचा। हा। डोकरार मुंडो डोकरीन दिसायचा। न दिसायचा। हा। आणि जर बोले तो आजी पोती पोत छ। हावनी। हा। लियायो खर्यान मुंडी। लियाय खर्यान मुंडी। भुंजेन सुरुवात किदो। डोकरा चुलेर माई घाल दिनो लकडीन, भुंजेन सुरुवात किदो। परती डोकरी भीतेर परती जाराज कर री ती। जाराज कर री ती। डोकरीन छुटो वास। अन दोयन कटरी सारे। हावनी। डोकरा बोलेनी डोकरीन, डोकरी बोलेनी डोकरा। डोकरान। डोकरी बोलेनी डोकरान, डोकरा बोलेनी डोकरीन। अब वास छुटो डोकरीन। वास छुटो डोकरीन। अब डोकरीन वाटो म जर पूछी काई, काई भुंजरो छी तो। हा। पोती पोत केदच केला, पप्पा, पप्पा, दादी तो दादाती बोल री ती। सांजवळा लढाई वच। सांजवळा लढाई, नगदी लढाई वच। दोई भाईर लढाई वच। दोई भाईर लढाई वच। पण डोकरी पडदे माईन बोली मा। डोकरी पडदे माईन बोली। डोकरान कियो। मुंडी भुंजारी। वा। आणि वास सुटो काई वास। हावनी। हा, सारी येटाळीन वास। 1 किलोमीटर पोहोच जाव जोरो। हा। वा। जन डोकरी डोकरान केरी। डोकरी डोकरान मिस कॉल मारी। मिस कॉल मारी डोकरी। कुमारी हो। कुमारी। उचालेती वास कसेरो आवारो, उचालेती वास कसेरो आवारो। ओ हो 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 हो। उचालेती वास कसेरो आवरो। मुंडीरो वास आयो न डोकरी पडदे माईन खपकारी, उचालेती वास कसेरो आरो। हा, जन डोकरान वाटो। डोकरान वाटो या डोकरी सारी मिस कॉल पुजको हात्या केला। अन डोकरीन जर को केला को सांभळाय मा खऱ्यान मुंडी भुंजरो छु। हा। तो पोती पोत केतच केला, पप्पा, पप्पा, दादा तो दातीती बोलरो तो। हा। आजिक लढाई मारच केला को। हा। जन डोकरा कान भुंजो। कान भुंजो। अन डोकरीन को। डोकरीन को। सांभळ का मारी भीते सामुदे का, सांभळ का मारी भीते सामुदे का। हो, हो, हो। सांभळ कानळी, भीते सामू देख के लागो। भीते सामू देख के लागो। डोकरा कान भुंजो। डोकरा कान भुंजो। भीतेर उचेन फेको। भीतेर उचेन फेको। जसो काही कान फेको। फेको। वसो डोकरीर छादळाम कान जान पडो। केम? डोकरीर छादळाम। छादळाम जान कान पडो। चाराच कररी त्यों छादळाम कान जान पडगो। हा। कान वटाई गरबडेती डोकरी। हा। खोळेम गोक लिदी। खोळेम गोक ली। पण डोकरा तळतळ कररो। हा। कान डोकरी लोक पुचोच क न पुचोच? कान डोकरी लोक पुचोच क न पुचोच? हा। डोकरी तळतळ कररी। डोकरी तळतळ कररी। मार लोक कान आयच क नायच, वोन मालम हियोच क न हियोच? न हियोच। हा, जन डोकरी की। हा। डोकरी आजी होटो मिस कॉल मारी। आजी होटो मिस कॉल मारी डोकरी। सामळ कानळ्या, गच्च बेसेच केला। सामळ कानळ्या, गच्च बेसेच केला। कान मार लोक पुजगो। कान मारे लोक पुजगो। ऊ कान डोकरी वटाली दिन कर कर चाबन खालदी बडा। कर कर चाबन खालदी। अतरा प्रेम र दोई जणार। करण प्रेमेर गरज छ। करण प्रेमेर गरज छ। करण छोरी यारो रे, यादे, यादे रे। छोरी यारो रे, यादे, यादे रे। वाना वानारी बीमारी आरी भिया, वाना वानार काळ आरे छ। हवे, हवे। कारण हमार भेन केवाळ छ। काई? आणि ये भेनेन जर आधार रे, हा, तो फक्त हमार छो भाई रो। वा, वा, वा। आणि छो बोडी उरो। भोजाई उरो। भोजाई उरो। जरूर। कोनी काई? शाबास। बाप जर चले गो, हावनी। तो बापेर जागे भाई रच। भाई। हा? आणि याडी जर चलेगी, तो याडी जागे पर भोजाई रच। भोजाई रच, भोजाई। आणि वो भोजाई, हा, आज ती मार भेने ऊन, शाबास, नणद ये रूपेम देखेवाळ कोनी। हा, हा। हा? वा। अतरा दन वो भेन करीच। काई की? वीरा रा पियाला काला रे, बोला एक बार। वा, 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 वा। वीरा रा पियाला काला रे, बोला एक बार। पियाला काला रे, बोला एक बार, वीरा। हा। पियाला काला रे, बोला एक बार। वीरा रा पियाला काला रे, बोला एक बार। वीरा रा पियाला काला रे, बोला एक बार। वीरा रपियान काल रे। बोला एक बार। वीरा रपियान काल रे, बोल एक बार। वा, वा, वा। मार मोबाईल कत मिले? पडगो काय कत तरी? मोबाईल। बोला एक बार। वीरा रपियान काल रे, बोला एक बार। शाबास। भेन केरीच वीरेला ना। हावनी। वीरा। रपियान काल रे, बोला एक बार। याडी बीमार छ। जरूर है। बाप बीमार छ। हावनी। मार भोजाई कसेक छ। हा। करताणीन। काई? वीरा रपियान काल रे, बोल एक बार। जरूर है। वीरा रपियान काल रे, बोला एक बार। ओ बोल। हा? वीरा रपियान काल रे, बोला एक बार। वीरा रपियान काल रे, बोला एक बार, वीरा। हा, हा, हा। रपियान काल रे, बोला एक बार। मारी याडी रा बोलू तो रे, बोला एक बार। मारी याडी रा। रपियार काल लगाव छ। हा, सारी घरेन बोलत। सारी घरेन बोलेवाळ भेन छ। शाबास। सारी घरेन एक एक रपियार काले पर सारी घरेन एक एक दी दी शब्द बोलेवाळ। वा, वा, वा। भेन छ भिया। ऊ भेन छ रे। पण ते सारू वा। हमार मोबाईलेम बैलेंस कराई रेनी। हा, हा। वा, वा। कारण हमार छो भाई। शाबास। अन हमारी तीन भेने। काई? आतरी काई याडी बापेर सेवा किदे। जरूर। अन सेवा वो छो बोडी। आतरी याडी बापेर सेवा किदे करतानी 104 वर्ष मनक्या बचच रे भडा। हाव रे, हाव। कोनी काई? शाबास रे। जीवते याडी बापेर जर सेवा किदे, हाव रे। तो कतीन कती दुआ मळेवाळ छ। जरूर। हाई वात नक्की छ। हाव। भाटा नारेळ फोडेती काई मळेवाळो कोनी। हा, हा। भाटा नवस कबुलेती काई मळेवाळो कोनी। वा, वा, पण हमार गोरमाटी समाजेर 7/12 पर 33 कोट देव छ। साव छ। याडी बाप भुके छ घर। याडी बाप घर भुके छ। वा, वा, वा। अन गोरमाटी समाजेर आसराई मसोबा छ। हाव, चावच महाराज। अब ये छो बेटा, ये छो बोडी, वो तीन बेटी, जर असे डोकरान, असे जर हाल पाडते, तो मनक्या 104 वर्ष बसते? इतिहासेम लकेसरी छ। हा। अन असे जर चार दी कार्यक्रम मळेनी, असे कार्यक्रमेती काहीतरी इफेक्ट समाजे पडेवाळो छ। वा, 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 वा। हमार बालबच्चा टेन्शनेती डोकरी डोकरा आधे सुकागे आधे। जरूर। छोरान जर के पुडी मत खो बेटा। पुडी खाये शिवाय रेनी। छोरान के जर दारू मत पी बेटा। दारू पीन गाडी हाकाले शिवाय रेनी। अन याडीर समण खरो रछ। याडीर समण खरो। याडी बापेरो समण खरो रछ। जीवत याडी समण कच। हा। ओन हम मानरे कोनी। ओन हम मानरे कोनी। हम बिली आडेन चलेगी तो हमार गाडी जायद न बिली आडेन जायद। 5 मिनिट होत हुबर जावचा। 5 मिनिट होत गाडी हुब कराचा हम। हा, पण जीवत याडी समण पण कच। नऊ नाडीरो दूध परायवाळ, 9 मिना 9 दन पेटेम वगायवाळ, ऊ याडी जर हित, याडी तो हितेरच केवाळ छनी। हावनी। याडी काई तमार नुकसानेर केवाळ छ? हा, हा। काई याडी तमेन काई कोपेवाळ छ? काई कोपेनी। याडी किय जको तमार फायदेर केवाळ छ। हाव। याडी बाप किय जको फायदेरो कच। तमार फायदेरो कच। जरूर है। पण तम ओन उलटो मानन लो छो। हाव। ओन उलटो मानणू कोनी। हा, हा। याडी बाप ये देव छ। जरूर। याडी बापेर सेवा जर पुंडलिक न करो तो पंढरी घडन। जरूर है। याडी बापेर सेवा पुंडलिक जर न घड तो आज पंढरपूर वसवाळो न र। हाव। एक याडी बापेर सेवा पुंडलिक किदो करतानी विठ्ठल भगवान वतान हुबरगो। जरूर है। अन हम ज कोण याडीन कालेर कोलीन कत मन केन चाली करन काचा। उरफाटो बोलाचा। आवडा आवडा जर याडी बापेर हम अपमान कराचा तो हमार पिढीम कत दिवो लाग्याळो। हावनी। अहो? वा। याडी बापेर जर अपमान किदे तो, याडी बापेर अपमान जर किदे तो याडीरो आत्मा सराप धच। जरूर है। अहो? हावनी। मार भजन लारे यूट्यूब पे एक चलेगो। काई? मारी याडीरी कुछ कहानी रे, पेटे माई आवच बोर पाणी, पेटे मायरो हाले देनी पाणी। हावनी। पेट भरन दिनीच गाळी, हा। पेट भरन दिनीच गाळी, सजन कोनी हालो पेटे मायरो पाणी। वा, वा, वा। अतरा जर दया मयाती बोलती हे तो याडी। याडी छ याडी। रीस याडीर कतेती उचरस मालम? हावनी। याडीर फक्त जिभे पर रीस रच। वा, वा। ये मुंडे, ये नलडीरे हेट, ये गदडीरे हेट याडीर रीस रेनी। रेनी रे, रेनी। हो, मारी याडीरी कुछ कहाणी रे। हावनी। मुंडो भरभरन दच गाळी। वा। मुंडो भरन दिय। हा। वो बारेरा किय, वो तेरेरा किय, वो अमुक किय, वो तमुक किय। पण प्रेमेती किय। मुंडो भरन देरीच गाळी, सजन कोनी हालो पेटे मायरो पाणी, कोनी हालो पेटे मायरो पाणी। सेती मोट जर दुआ देते हुए तो याडीन बाप दुआ देते देन जावच भैया। जरूर, जरूर। शेवटी शेवटी का वनी, पण याडी बापे पर दया करणो गरजेर छ। वा, वा, वा। आणि याडीर दीपक अन बापेर दीपक वेगे, तमार चार धाम तमने कतीही जायेर गरज छेनी। काशी प्रयाग जायेर गरज छेनी भैया। कशाला जातो दूर बाबा, तुझं घरच पंढरपूर। घरच पंढरपूरचं। वा। पण हमार याडी बाप ढोर छेळी चरारेच, हमार याडी बाप बळदेन पाणी परारेच, हमार छिजार क्रिकेट रमते धासरेच। हावनी। कत मळेवाळ छ याडी बापेर दुआ? वेलान जोड छेनी। हमनेन भगवान चायेज नी। आहा। हमनेन भगवान देखे धकायवाळो कोनी। कोनी रे। फक्त हमनेन चावतो हे तो याडी बापेरो आशीर्वाद। हा। हमनेन चावतो हे तो फक्त याडी बापेर दुआ। हावा, हावा। आणि याडी बापेर दवा काई काम करिय। वा। अब डॉक्टर मनक्या जर एखादी टायफायडे वाळे मनक्यान जर पत पाणी को। हावनी। डॉक्टर मनक्या जर एखादी टायफायडे वाळे मनक्यान पत पाणी को। आणि उ जर संभाळो। उ जर संभाळो। तो फास्ट आणि पत पाणी संभाळन जर गोळी औषध टाइम सार लिदो तो वो टायफायड धासेन वेळा लागेनी। हा, हा। जो याडीन बाप अंतकरणेती जर दुआ दे दिने, तो वो दुआ तमनेन हमनेन लागे स्वाई रेनी, मळे स्वाई रेनी, मळे स्वाई। रे आरे। कारण वीरार पियाला काला रे, बोला एक बार। बोला, बोला। वीरार पियाला काला रे, बोला एक बार। मारी बातीला बोलू तू रे, बोला एक बार। मारी बातीला बोलू तू रे, बोला एक बार। बाबू, हा। एके रपियार काले बोलेवाळ भेन छ। हा, भेन छ, भेन। रक्षाबंधनेर दन भेन ध्यान करच। हा। आपण जर नाही ध्यान किदे, शाबास। तो भेनेर हृदयेर माई भाई रच। वा, वा, वा। वो भाई, वो भेनेर अंतःकरणेर माई भाई रच। रच, रच। आणि वो भेनेर अंतःकरणेर माई भाई रच। वा, वा, वा। आणि भाई बी भेनेर अंतःकरणेर माई बसारलच। शाबास। हाव। हाव नी। आणि उच भाई भेनेरो प्रेम। जिवाळा। हा? वा। प्रेम झाला जो भाई भेनेरो जिवाळा। प्रेम झाला जो भाई भेनेरो जिवाळा। ए प्रेम झाला जो भाई भेनेरो जिवाळा। भाई भेनेरो जिवाळा। प्रेम झाला जो। भाई भेनेरो प्रेम झाला जो, भाई भेनेरो। रक्षाबंधन। आयो काजे काले रे। राखी लाई वीरो। रक्षाबंधन छ। हाव भेनेर गाठ छ। वा, वा, वा। हाव भेनेरो बंधन छ। जरूर है। हा? हाव नी। सोने साखळीती बंधाय केलागो, बंधाई कोनी। हा, कोनी बंधाई भेन। किनी तम। हा। तमच की। वा। हम कोनी के। हा, वा। तमच की। तमच की। जर सोने साखळीती बांधे। कोनी बंधाई। बंधाई कोनी। कोनी रे। पण कच्चे धागाती बंधाई। बंधागी, बंधागी। हा? हा। कच्चे धागाती बंधाई। बंधागी नी। सोनिया रे। वा। साखळेती। शाबास। बांधे तो। वा, वा, वा। कोनी दे बांधाई। वीरा। वा। सोनेर साखळीती बांधो। हाव नी। कोनी बंधाई। कोनी रे, कोनी। पण म बंधाई केती? केती। म? केती बंधाई। बंधाई केती? हा। कचे दे। शाबास। धागाती। वा, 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 वा। बांधे तो। वा। बंधागी वीरा। हा। कच्चो धागा। वा। प्रेमेरो घणो कच्चो धागा छ। हाव नी। प्रेम घणो टिकाण रखावण लागत। वा, वा, वा। प्रेम घणो जतन रखावण लागत। हाव रे, हाव। प्रेमेन अतरा जतन रखावणू लागत छ। हा। नी तो आचो तो आचो प्रेम तुटेन वेळा लागेनी, प्रेम तुटेन वेळा लागे आणि करण भेन की। काई? कच्चे जे धागाती बांधे तो बंधागी वीरा। हा, हा। जन सोनेर साखळीती बांधो जन कोनी बंधाई, जन कोनी बंधाई। आणि जन का बंधाई कोनी? का रे? तार सोनो लागेनी, चांदी लागेनी, हीरा लागेनी, मोती लागेनी वीरा। शाबास। फक्त तू लागेची। तू लागेची तू। हा। प्रेम भाई मेरे। अतरा बोलन थानी मार दी शब्देन पूर्ण विराम करेवाळो छु। हमार सोना याडी रे चरणे पर वाह। दी शब्देर पुष्पांजली। श्रद्धांजली, भजन रूपेर श्रद्धांजली मारी याडीरे दोई चरणे पर अर्पण करेवाळो छूं। शाबास। अन मार दी शब्देन म आतच थामेवाळो छूं। आजो, आजो रे।